नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं 3 साल से छत्तीसगढ़ी मूवी इंडस्ट्री में काम करत हूँ और मैं बोलना चाहूँ कि अभी तक के मोर करियर के सबसे बड़े मूवी होही कुरुक्षेत्र और बहुत ही अच्छा मूवी है, मसालेदार मूवी है, आप मन ला बहुत पसंद आही, पारिवारिक मूवी है, तो आप सबो मन हा अपन फैमिली संग देखे बर जा सकथो मूवी ला। बिल्कुल आप मन बहुत एंजॉय करहू। ये फिल्म में मैं हा जो करण खान सर है, करण खान सर के भाई है दिलेश, दिलेश के गर्लफ्रेंड बने हों। करण खान सर के साथ तो काम करे के मौका काफ़ी कम मिलिस, काबर कि हमर जो सीन रहिस, करण खान सर के गांव वाले सीन रहिस और हमर टोटल कॉलेज वाले सीन रहिस, शहर वाले सीन रहिस, तो मिलना तो काफ़ी कम हो पाइस, लेकिन जतेक बार भी मिलेन काफ़ी अच्छा एक्सपीरियंस रहिस, बहुत कुछ सीखे बर मिलिस। आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ और उपस्थित आप मन सीजी नरेश चैनल ला और आप मन के चैनल सबले बढ़िया। आप मन के बहुत बहुत स्वागत कि हमर कार्यक्रम में पधारे आप मन, ओकर लिए धन्यवाद। आज हमर पिक्चर पूरा कंप्लीट हो गए, बन के तैयार हो गए कुरुक्षेत्र। ओकर आज पोस्टर विमोचन रहिस हे, जो पोस्टर हमर लॉन्च करे ना, आप मन पीछे में देखत हो, जो आज हमन पूरा प्रेस वाला मन के साथ, है ना, प्रेस बंधु मन के साथ आज हमन पोस्टर विमोचन करें। 5 अगस्त की पिक्चर सभी सिनेमाघर में पहुंच जाएगी। धन्यवाद। जैसे कि आप मन जानते हो कि मैं मेन मोर काम है प्रोडक्शन मैनेजर, तो ये फिल्म के भी मैं प्रोडक्शन मैनेजर हूँ। ऑलरेडी मैं प्रोडक्शन मैनेजर, मतलब प्रोडक्शन हेड, सर के जो भतीजा मन और करते रहिसे, पर कुछ कारणवश मन लगिस कि मोर जरूरत है, तो मोला बुलाइस, फिर मैं करे हूँ। नहीं ते जानता हर फिल्म में मोर एक ठन छोटे उपराहा रथे, पुरोनी रथे, तो मैं तो विलन के रोल भी करे हूँ छोटे से। दर्शक मन बर ये कहना चाहूँ भाई कि हमर फिल्म आत हे 5 अगस्त के, तो आप मन जरूर अपन मया दुलार बना रखू। इस फिल्म के बारे में तो मैं क्या, दर्शक बताएंगे, और हमने काम किया है तो हम तो हमारा चीज़ को है अच्छा ही बोलेंगे। ये परखना पब्लिक का है। मुझे तो मेरी नज़र में जब पिक्चर जब बन रही तो हम तो एक एक सीन को बारीकी से देख रहे थे, बहुत अच्छे ढंग से शूट हुआ है। अभी तक के जितने छत्तीसगढ़ी फिल्म शूट हुआ है मेरे नज़र में, उनसे हाई प्रोफाइल है। करण जी तो के बारे में जितना तारीफ़ किया जाए उतना कम है, लेकिन दिलेश भी कम नहीं है। कम आंकना उनको भी मैं समझता हूँ कि मतलब उनके साथ अन्याय होगा, क्योंकि वो भी बहुत अच्छा इस फिल्म में अपना टक्कर दिए हैं। दर्शक मन से मैं अपील करना चाहूँ कि दर्शक जितना है हमर छत्तीसगढ़ के बाहर के जितना भी, एकदम एमे एकदम नया टेस्ट आप ला देखे ल मिलही। गाना से लेके, फाइट से लेके, एक्शन से लेके, कॉमेडी से लेके एकदम बेहतरीन बन पड़े पिक्चर है। और आप मन जरूर ये पिक्चर ला देखू और अपन मया दू, आशीर्वाद दू। और एकदम पैसा वसूल पिक्चर है। ये कार्यक्रम आज यहाँ वेंकटेश होटल में रखल गिस, बहुत अच्छा लगिस। और ये मतलब मोर भी फिल्म है, समझ लो, ये कुरुक्षेत्र में फिल्म में कोरियोग्राफी करे हूँ। और ये बहुत अच्छा फिल्म होए वाला है। अभी जितना भी फिल्म आए हैं, कुछ हटके देखे बर मिली पब्लिक ला। कोरियोग्राफी भी बहुत अच्छा देखे बर मिली, जेला मैं कुछ नया डिजाइनिंग के करे का कोशिश करे हूँ। और बस कुरुक्षेत्र 5 अगस्त के आए वाला है, तो सब जाहू देखे बर। ये फिल्म में कुछ नया तरीके का डिजाइनिंग करे हूँ। पहले भी बोले रहेन कि ये फिल्म में मोर खुद ग्रुप डांस करिस हे और कुछ नया तरीके का डिजाइनिंग करी गाना ला, जेमे करण सर है और मोर खुद ख्वाहिश रहिस हे करण सर के साथ मैं कोरियोग्राफी करूँ, वो मोके चांस मिलिस और कुछ बेहतरीन करे के कोशिश करे हूँ, जेमे कि छॉलीवुड में एक नया पहचान शायद मोके मिल सकत है। ये तो पब्लिक मन अब डिसाइड करही, पर मैं अपन हिसाब से पूरा अच्छा काम करे के कोशिश करे हूँ। मैं बाबा बघेल, चिरमिरी से हूँ और ये फिल्म में कोरियोग्राफी करत हूँ।